हिकिड़ी उस्ताद आहे साईं, ऐं हुन सां गॾु साईं जी फैमिली ॾाढी वसी रही आहे। साईं जो वालिद साहब आहे असां पीर मोहम्मद आहे, उहो अदबी हवाले सां पंहिंजी हिकु अलॻि सुञाणप रखनि था ऐं भले ॾिसो हू पंहिंजी हिकु सीनियर उस्ताद जे नाले सां सभु सुञाणनि। साईं जे त हिकु जो आर्मी मौजूदु ते हिकिड़ो नज़्म लिखियलु आहे, जॾहिं मूं राति जो ॿीहर किताबु पढ़ियो पए, जंहिंजो उनवान आहे त वण घर जा भाती आहिनि। वण त ॼण घर जा भाती आहिनि, वण में त पालतू हूंदा आहिनि, घर जो पालतू जानवर वांगुरु, घर में पलजंदड़ ॿारनि वांगुरु ॿार जवान ऐं पोइ घोड़ा थींदा आहिनि। ॿकण लॻंदा आहिनि, पंछियुनि जे अचण ते झूमण लॻंदा आहिनि, जुदाईअ में सुखी वेंदा आहिनि, ॿारनि खे राति खेॾाईंदा आहिनि, पखियुनि खे पुकारींदा आहिनि, वॾनि जी निशानी आहिनि, वण बिना घर जा फेरा, वण घर जी सूंह आहिनि, वण घर जी सुञाण वफ़ादारी जो अलंबरदार आहिनि, ॻाल्हाईंदा न आहिनि, ॾिसंदा रहंदा आहिनि, महसूसु सभु कुझु कंदा आहिनि, गुज़र सघंदा आहिनि, ॾिसंदा सभु कुझु रहंदा आहिनि, पाण साड़े ॿियनि खे छांव ॾींदा आहिनि, वण हिकु स्पेशल वक़्तु आहे। हिन में कहिड़ी न अहम ऐं शानदार ॻाल्हि कई वई आहे। वण इंसानी मुआशिरे खे जीअण जो अलॻि उत्साह ॾियनि था। वण घर में वॾी जड़भाती वांगुरु आहिनि, छांव ॾियनि था, वण न रुॻो छांव ॾियनि था, पर उन्हनि छांव जी मिठास जो ज़ाइक़ो था ॾियनि, सुकून ऐं कल्याण जी ॼाण। ऐं इमदाद हुसैन जेको हिन किताब में लिखियो आहे उहो ॾाढो काराइतो आहे। उन ते हुन जेको साईं डिस्कस कयो आहे, ख़ासि करे अॼु मुंहिंजो वारो जेको साईं जो नसीब नज़म लिखियलु आहे, उहो हेॾी टेक्निकल नसीब नज़म लिखियलु आहे, उहो माना वाइटा जो वाक़ियो मशहूरु फ़ैरोज़ जो वाक़िया जेके आहिनि उन्हनि में थींदो ऐं उहो लिखे थो त अॼु जे मार्केट में आउं बीठो आहियां, अॼु उते बंदो मां थियण वारा आहियां, उनजो वारो आहे। माना कहिड़ी पीड़ा में इहो नज़म लिखियलु आहे। साईं पंहिंजे बारे में लिखियो आहे त मां शाइरी, ऐं किताब जो नालो कहिड़ो टेक्निकल आहे, ख़याली राइटर जो तमामु वॾो ख़्यालु आहे। उन में साईं लिखे थो त मां जेका बि शइ लिखंदो आहियां उहा कंहिं वाक़े, कंहिं पीड़ा ऐं कंहिं माना हादसे में लिखंदो आहियां। उहो तमामु वॾो सुहिणो नज़म आहे, अॼु मुंहिंजो वारो आहे। ॿी हिकिड़ी अहम ॻाल्हि, उहो मुंहिंजो चइजे त सुवालु आहे साईं ज़ैद खां। साईं जी किताब जो जेको पहिरियों नज़म आहे उन ते मूं राति थोरो लिखियो हो, नंढे खंड जो नसीब नज़म रोमांचक खां अञा न आहे निकिती सही। हिन काइनात जे घणे खां घणो उन फ़िक्र में अदब सॼो वियो आहे। साईं ज़ैद जो नज़म आज़ादी बकण जी तरह रोमानी नसीब नज़म आहे, छो त आज़ादी ख़ुदि मोहबत जी अलामती तौरु जो नालो आहे, जॾहिं मोहबत रोमानी हुजे